ವಿಶೇಷವಾಗಿ ಒಂದು ದೇವರ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಒಂದು ಮಹತ್ತರವಾದಂತಹ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದರಲ್ಲಿ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಇದ್ದುಕೊಂಡು ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸುಸೂತ್ರದಲ್ಲಿ ಒಂದು ಮನುಷ್ಯರಿಂದ ನಡೆಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಅದು ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಇದ್ದರೆ ಮಾತ್ರ ಅದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸುಸೂತ್ರದಲ್ಲಿ ನಡೆಯಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಉಂಟು. ಆ ಪ್ರಕಾರದಲ್ಲಿ ಭೀಷ್ಮ ಏಕಾದಶಿ ದಿವಸ ನಾವೊಂದು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸುಸೂತ್ರದಲ್ಲಿ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಬರತಕ್ಕಂಥ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕ್ಷೇತ್ರ ನಿಯಾಮಕರಾಗಲಿ ಹಾಗೂ ಉಪಾಲಕ್ಷ್ಮಿಯವರ ಸಂಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ನಾನು ಗ್ರಹಿಸಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀನಿ. ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನ ಆಗಿ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೂ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಒದಗಿಸುವಂತಹ ಕಾರ್ಯ ನಡೀತಾ ಇದೆ. ಕೊಟ್ಟಿರುವಂತಹ ತುಳಸಿ ದಳ ಕೈಯಲ್ಲಿರಲಿ. ಸರಿಯಾಗಿ 5 ಗಂಟೆಗೆ ಪಠಣವನ್ನು ಆರಂಭ ಮಾಡೋಣ. ಯಾರೆಲ್ಲ ನೆಲದಲ್ಲಿ ಕೂತುಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಕಷ್ಟ ಆಗ್ತದೆ ದಯವಿಟ್ಟು ಕುರ್ಚಿಯಲ್ಲಿ ಆಸೀನರಾಗಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಪಠಣ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಒಂದರ್ಥದಲ್ಲಿ ಐತಿಹಾಸಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಸೇರಿಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಸದ್ಭಕ್ತರನ್ನು ಕ್ಷೇತ್ರದ ಪರವಾಗಿ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಜೊತೆ ಗಣ್ಯರ ಜೊತೆ ಈಗ ಯೋಗೇಶ್ ಕುಮಾರ್ ನಡಕರ ಇವರು ಸೇರಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ, ಗಂಗಾಧರ ಮಿತ್ಮಾರ್ ಇವರು ಸೇರಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ, ಜಯಂತರು ಸೇರಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರ ಉಪಸ್ಥಿತಿ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇದೆ. ದೇವಸ್ಥಾನದ ಎಡಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳಿತಿರುವ ಭಕ್ತರು ದಯವಿಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಯಾರಾದರೂ ಭಕ್ತರು ಬಂದರೆ ಅವರಿಗೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಅನುಕೂಲ ಆಗುವ ಹಾಗೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಆಗಿನ ಸೂಚನೆ ಮತ್ತೆ ಮೊಬೈಲನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ಯಾರು ಸ್ವಿಚ್ ಆಫ್ ಮಾಡೋದು ಬೇಡ, ದಯವಿಟ್ಟು ಸೈಲೆಂಟ್ ಮಾಡಲು ಇಟ್ಬಿಡೋಣ. ಕತ್ತು ಬೆನ್ನು ನೇರ, 2 ಕೈಗಳನ್ನು ಎದೆ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಜೋಡಿಸಿ 3 ಬಾರಿ ಓಂಕಾರ, 2 ಪ್ರಾರ್ಥನಾ ಶ್ಲೋಕಗಳು, ನಂತರ ಧ್ಯಾನ ಶ್ಲೋಕಗಳು. ಶುಕ್ಲಾನ್ನಂ ಚತುರ್ಭುಜಂ ಪ್ರಸನ್ನವದನಂ ಧ್ಯಾಯೇತ್ ಸರ್ವವಿಘ್ನೋಪಶಾಂತಯೇ. ನಾರಾಯಣಂ ನಮಸ್ಕೃತ್ಯ ನರಂ ಚೈವ ನರೋತ್ತಮಂ ದೇವೀಂ ಸರಸ್ವತೀಂ ವ್ಯಾಸಂ ತತೋ ಜಯಮುದೀರಯೇತ್. ಹರಿ ಓಂ. 2 ಹಸ್ತಗಳನ್ನು ಪರಸ್ಪರ ದಿಕ್ಕಿಕೊಳ್ಳೋಣ. ಹಸ್ತಗಳನ್ನು ನೋಡಿಕೊಂಡು ಕಣ್ಣು ತೆರೆಯೋಣ. ಅಥ ಧ್ಯಾನಂ ಕ್ಷೀರೋದನ್ವತ್ ಪ್ರದೇಶೇ ಶುಚಿಮಣಿ ವಿಲಸತ್ಸೈಕತೆ ಮೌಕ್ತಿಕಾನಾಂ ಮಾಲಾ ಕ್ಲುಪ್ತಾಸನಸ್ಥಸ್ಫಟಿಕಮಣಿನಿಭೈರ್ಮೌಕ್ತಿಕೈರ್ಮಂಡಿತಾಂಗಃ ಶುಭ್ರೈರಭ್ರೈರದಭ್ರೈರುಪರಿ ವಿರಚಿತೈರ್ಮುಕ್ತಪೀಯೂಷವರ್ಷೈಃ ಆನಂದೀನಃ ಪುನೀಯಾದರಿನಳಿನಗದಾ ಶಂಖಪಾಣಿರ್ಮುಕುಂದಃ ಭೋಃ ಪಾದೌ ಯಸ್ಯ ನಾಭಿರ್ವಿಯದಸುರನಿಲಶ್ಚಂದ್ರಸೂರ್ಯೌ
च नेत्रे कर्णावाशाशिरोद्यौर्मुखमपि दहनो यस्य वासोऽयमब्धिः अन्तस्थं यस्य विश्वं सुरनरखगो भोगिगन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं घश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथम् सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं मिणे सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये ॐ नमो भगवते वासुदेवाय हरिः ॐ विश्वं विष्णुरुपषट्कारो भूयोगविदान्नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशः पद्मनाभोऽमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टास्थविष्ठस्थविरो ध्रुवः अग्राह्यः शाश्वतकृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशाश्वरो विक्रमे धन्वे मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्षकृतज्ञकृतरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेताः प्रजाभवः अहः संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः वसुर्वसुमनः सत्यः समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रर्विश्वयोनिः शुचश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः भ्राजष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमानमेयात्मा महादृधृग् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धृग्विश्वभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जह्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृच्छुतिः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाही वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्तः क्रोधकर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वासवानुजः अवान्निधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महद्भिर्वृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परर्घ्यः परमस्पष्टस्तुष्टः पृष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयोनयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो युरथोक्षयः हृदः सुदर्शनः कालः परमेष्ठे परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्भिन्नस्थविष्ठो भूर्धर्मयोगो महामखः ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो वितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः
सर्वशोक्यापि नैकात्मानैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्से रत्नगर्भो धनेश्वरः हस्तिनेभिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगं सोमगो मृतपः सोमः पुरुजित्पुरुषत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजमानः भगवान् भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवि स्पृक्सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसहस्रैषश्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमान् अर्च्युष्मानर्च्युतः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरः शौर्यः शूरगणेश्वरः त्रयोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हरिः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्येकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः एको नैकः स भक्तः किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः प्रभृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकः शृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिः चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकमात् सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्धवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः शृङ्गे जयन्तः सर्वविजयी उदनः सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधः सप्तवाहनः अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अणुर्बृहत्कृशस्थूलो गुणभ्रन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीशः सर्वकामदः आशुदमयितादमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्णः सदा मर्षे लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमक्षिणः क्षमिणाम्बरः विद्वत्तमो वेदभयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः आत्मयोनिः स्वयं जातो वैखानः सामगायनः देवके नन्दनः स्रष्टा क्षितेशः पापनाशनः शङ्खबृन्दन्दके चक्रे शार्ङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्व ಆರಂಭ ಮಾಡೋಣ. ವಿಶ್ವಂ ವಿಷ್ಣುರ್ವಷಟ್ಕಾರೋ ಭೂತ ಭವ್ಯ ಭವತ್ಪ್ರಭುಃ ಭೂತಕೃದ್ಭೂತ ಭೃದ್ಭಾವೋ ಭೂತಾತ್ಮಾ ಭೂತಭಾವನಃ ಭೂತಾತ್ಮಾ ಪರಮಾತ್ಮಾ ಚ ಮುಕ್ತಾನಾಂ ಪರಮಾಗತಿಃ ಅವ್ಯಯಃ ಪುರುಷಃ ಸಾಕ್ಷಿ ಕ್ಷೇತ್ರಜ್ಞೋಕ್ಷರ ಏವ ಚ ಯೋಗೋ ಯೋಗವಿದಾನ್ನೇತಾ ಪ್ರಧಾನಪುರುಷೇಶ್ವರಃ ನಾರಸಿಂಹವಪುಃ ಶ್ರೀಮಾನ್ ಕೇಶವಃ ಪುರುಷೋತ್ತಮಃ ಸರ್ವಶರ್ವಶ್ಚಿವಸ್ಥಾಣುರ್ಭೂತಾದಿರ್ನಿಧಿರವ್ಯಯಃ ಸಂಭವೋ ಭಾವನೋ ಭರ್ತಾ ಪ್ರಭವಃ ಪ್ರಭುರೀಶ್ವರಃ ಸ್ವಯಂಭೂ ಶಂಭುರಾದಿತ್ಯಃ ಪುಷ್ಕರಾಕ್ಷೋ ಮಹಾಸ್ವನಃ ಅನಾದಿನಿಧನೋ ಧಾತಾ ವಿಧಾತಾ ಧಾತುರುತ್
पुरुषोत्तमः अप्रमेयो हृषीकेशः पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्षः प्रदर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञः कृतरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेताः प्रजाभवः अहः संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः वसुर्वसुमनः सत्यः समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रर्विश्वयोनिः शुजश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः भ्राजष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमौघः शुचिरोर्जितः अतीन्द्रः सङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशवपुः श्रीमान् महादृदृग मही भर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहः सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वे वाचस्पतिरुदारधीः अग्रणीर्ग्रामणे श्रीमान् न्यायो नेता समेरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपाद आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अहः संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वधृग् विश्वभुग् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जह्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृच्छुजः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषा हि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टः प्रकाशनः ओजस्तेजोद्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः रद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भवो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखण्डे नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौरिर्जनेश्वरः अनुकूलः सदावर्तः पद्मे पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महर्धिर्रद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीभान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीक्षणः गभस्तिनेमिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो
देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपेन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो मृतपः सोमः पुरुजित्पुरुषत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भोनिधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महार्हः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मात्रविक्रमः महर्षिः कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत महावराहो गोविन्दः सुषेणः कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितः कृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दे वनमाले हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक्सर्वदृग्व्यासो वाचस्पति त्रिसामासामगः सामनिर्वाणं भेषजं भिषग सन्न्यासकृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणं शुभाङ्गः शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ते निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षाः श्रीवासः श्रीपतिः श्रीमताम्बरः श्रीधः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गः शतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्छिन्न संशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुरनीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरः शौर्यः शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेवः कामपालः कामीकान्तकृतागमः अनिर्देश्यवपुर्विष्णुर्वीरो नन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तेऽर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूता वासो वासुदेवः सर्वासुनिलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरो धापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः एको नैकः सबक्कः किं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गः चन्दनाङ्गदे वीरः विषमः शून्यो घृताशीरचलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृत सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकवाद समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिह शुभाङ्गो लोकसारङ्गः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः
उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः शृङ्गे जयन्तः सर्वविजये सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्वभागेश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृताशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः न्यग्रोधोदुम्बरोऽश्वत्थश्चाणूरान्ध्रनिषूदनः सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधाः सप्तवाहनः अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अणुर्बृहत्कृशस्थूलो गुणभृन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगेशः सर्वकामदः आश्रमश्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियार्होर्हः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्णः सदा मर्षे लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्तिदः स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रः कुण्डले चक्रे विक्रम्योर्जितशासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः शर्वरेकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणः क्षमिणाम्बरः विद्वत्तमो वेतभयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीर्जितमन्युर्भयापहः चतुरश्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मीः सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजरातिगः भूर्भुवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृद्यज्ञकृद्यज्ञे यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृद्यज्ञगुह्यमन्नमन्नाद एव च आत्मयोनिस्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दनः स्रष्टा क्षितेशः पापनाशनः शङ्खबृन्दन्दके चक्रे शार्ङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधवो नमः हरिः ओम् ನೇರವಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳೋಣ. ಎರಡು ಹಸ್ತಗಳನ್ನು ಪರಸ್ಪರ ತೆಕ್ಕಿ ಹಸ್ತಗಳಿಂದ ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಒತ್ತಿ ಹಸ್ತವನ್ನು ನೋಡಿಕೊಂಡು ಕಣ್ಣು ತೆರೆಯೋಣ. ನಿಧಾನಕ್ಕೆ ಎದ್ದು ನಿಂತು ಒಂದು ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಒಂದು ನಮಸ್ಕಾರ, ಇನ್ನೊಂದು ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಇನ್ನೊಂದು ನಮಸ್ಕಾರ.
चत्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपो श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वश्चर्वश्चवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरेश्वरः स्वयंभो शम्भुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो हृषीकेशः पद्मनाभोमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुवः अग्राह्यः शाश्वतकृष्णो लोहिताक्षः प्रदर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मङ्गलं वरम् ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञकृतरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेताः प्रजाभवः अहः संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः वसुर्वसुमनः सत्यः समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रर्विश्वयोनिः शुजश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः भ्राजष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरोर्जितः अतीन्द्रः सङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमानमेयात्मा महादृदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्बतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहः सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वे वाचस्पतिरुदारधीः अग्रणीर्ग्रामणे श्रीमान्यायो नेता समेरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपाद आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अहः संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वधृग्विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्युर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृच्छ्यतिः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाही वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टः प्रकाशनः ओजस्तेजोद्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भवो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्दः कामप्रदः प्रभुः युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्टश्चेष्टेष्टश्च खण्डेन हुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः
अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौर्यर्जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मे पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महर्धिर्वृद्धो वृद्धात्मा महाक्षोगरुडध्वजः अतुलः शरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवः क्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परर्धिः परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः रुदः सुदर्शनः कालः परमेष्ठे परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्थविष्ठो भूर्धर्मयोपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्रे क्षमः क्षामः समेहनः यज्ञ इज्जो महेज्यश्च क्रतुः सत्रं सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृदः मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मानैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्से रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्धर्मकृद्धर्मे सदसत्क्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपेन्द्रो भूरिदक्षिणः सोमभोमृतपः सोमः पुरुजित्पुरुषत्तमः विनयोजयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वताम्बदेः जीवो विनयिता साक्षे मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महार्हः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षिः कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत महावराहो गोविन्दः सुषेणः कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गो जितकृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दे वनमाले हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक्सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगः सामनिर्वाणं भेषजं भिषक् सन्न्यासकृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणं शुभाङ्गः शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुबलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ते निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपतिः श्रीमदाम्बरः श्रीधः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गः शतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुरनीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः
अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिहावीरः शौर्यः शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेवः कामपालः कामे कान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मे ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यपुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूता वासो वासुदेवः सर्वासुनिलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोधापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः एको नैकः सबक्कः किं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदे वीरः विषमशोऽन्यघृताशीरचलश्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामे त्रिलोकधृत सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृतांवरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपाद समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंगः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः शृङ्गे जयन्तः सर्वविजये सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्वभागेश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृताशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः नग्रोधोदुम्बरोऽश्वत्थश्चाणोरान्ध्रनिषोदनः सहस्रार्चः सप्तजिह्वः सप्तैधः सप्तवाहनः अमूर्तिरनघो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अणुर्बृहत्कृशस्थूलो गुणभृन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणः क्षाम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियार्होर्हः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनुर्विण्णः सदा मर्षे लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनदमः कपिरव्ययः स्वस्ति स्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रकुण्डले चक्रे विक्रम्योर्जितशासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः शर्वरेकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणः क्षमिणाम्बरः विद्वत्तमो वेतभयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृते
ಸ್ತುತಿಹ ಪುಣ್ಯೋ ದುಸ್ವಪ್ನನಾಶನಃ ವೀರಃ ರಕ್ಷಣಃ ಸಂತೋ ಜೀವನಃ ಪರ್ಯವಸ್ಥಿತಃ ಅನಂತರೂಪೋऽನಂತಶ್ರೇರ್ಜಿತಮನ್ಯುರ್ಭಯಾಪಃ ಚತುರಶ್ರೋ ಗಭೀರಾತ್ಮ ವಿದಿಶೋ ವ್ಯಾದಿಶೋ ದಿಶಃ ಅನಾದಿರ್ಭೋರ್ಭುವೋ ಲಕ್ಷ್ಮೀಃ ಸುಬೇರೋ ರುಚಿರಾಂಗದಃ ಜನನೋ ಜನಜನ್ಮಾದಿರ್ಭೀಮೋ ಭೀಮ ಪರಾಕ್ರಮಃ ಆಧಾರ ನಿಲಯೋ ಧಾತಾ ಪುಷ್ಪಹಾಸಃ ಪ್ರಜಾಗರಃ ಊರ್ಧ್ವಗಃ ಸತ್ಪಥಾಚಾರಃ ಪ್ರಾಣದಃ ಪ್ರಣವಃ ಪಣಃ ಪ್ರಮಾಣಂ ಪ್ರಾಣನಿಲಯಃ ಪ್ರಾಣಭೃತ್ ಪ್ರಾಣಜೀವನಃ ತತ್ವಂ ತತ್ವವಿದೇಕಾತ್ಮ ಜನ್ಮ ಮೃತ್ಯುಜರಾತಿಗಃ ಭೂರ್ಭುವಃ ಸ್ವಸ್ತರುಸ್ತಾರಃ ಸವಿತಾ ಪ್ರಪಿತಾಮಹಃ ಯಜ್ಞೋ ಯಜ್ಞಪತಿರ್ಯಜ್ವಾ ಯಜ್ಞಾಂಗೋ ಯಜ್ಞವಾಹನಃ ಯಜ್ಞಭೃದ್ಯಜ್ಞಕೃದ್ಯಜ್ಞೇ ಯಜ್ಞಭುಗ್ಯಜ್ಞಸಾಧನಃ ಯಜ್ಞಾಂತಕೃದ್ಯಜ್ಞಗುಹ್ಯಮನ್ನಮನ್ನಾದಯೇವ ಚ ಆತ್ಮಯೋನಿ ಸ್ವಯಂ ಜಾತೋ ವೈಖಾನಃ ಸಾಮಗಾಯನಃ ದೇವಕೀ ನಂದನ ಸ್ರಷ್ಟಾ ಕ್ಷಿತೇಶಃ ಪಾಪನಾಶನಃ ಶಂಖಬೃಂದಂದಕೆ ಚಕ್ರೆ ಶಾರ್ಂಗಧನ್ವಾಗದಾಧರಃ ರಥಾಂಗಪಾಣಿರಕ್ಷೋಭ್ಯಃ ಸರ್ವಪ್ರಹರಣಾಯುಧಃ ಸರ್ವಪ್ರಹರಣಾಯುಧವೋ ನಮಃ ಹರೇಃ ಓಂ. ಒಂದು ನಿಮಿಷ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಕತ್ತು ಬೆನ್ನು ನೆರವಿರಲಿ. ನಿಧಾನವಾಗಿ ಶ್ವಾಸೋಚ್ಛ್ವಾಸ ಮಾಡಿಕೊಂಡು ಎರಡು ಹಸ್ತಗಳನ್ನು ಪರಸ್ಪರ ದಿಕ್ಕಿ, ಹಸ್ತಗಳಿಂದ ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಒತ್ತಿ ಹಸ್ತವನ್ನು ನೋಡಿಕೊಂಡು ಕಟ್ತರೆಯೋಣ. ಕುಳಿತಲಿಂದಲೇ ನಿಧಾನವಾಗಿ ಎದ್ದು ನಿಂತು ಒಂದು ಬಾರಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ, ಒಂದು ನಮಸ್ಕಾರ, ಇನ್ನೊಂದು ಬಾರಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ, ಇನ್ನೊಂದು ನಮಸ್ಕಾರ, ಮೂರನೇ ಬಾರಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ, ಮೂರನೇ ನಮಸ್ಕಾರ. ನೇರವಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳೋಣ. ಕುಳಿತುಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಕಷ್ಟ ಆಗುವವರು ದಯವಿಟ್ಟು ಕುರ್ಚಿಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಳ್ಬೋದು. 4ನೇ ಬಾರಿಯ ಪಠಣಕ್ಕೆ ಪ್ರವೇಶವಾಗೋಣ. ಹರಿ ಓಂ.
विश्वं विष्णुरुपसर्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वशिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरेश्वरः स्वयंभूः शम्भुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो हृषीकेशः पद्मनाभोऽमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुवः अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रदर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मङ्गलं वरम् ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्षकृतज्ञकृतरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेताः प्रजाभवः अहः संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः वसुर्वसुमनः सत्यः समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रर्विश्वयोनिः शुजश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंश्रश्चतुर्भुजः भ्राजष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरोर्जितः अतीन्द्रः सङ्ग्रहः स्वर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमानमेयात्मा महादृदृग् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सदवाः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहः सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वे वाचस्पतिरुदारधेः अग्रणीर्ग्रामणे श्रीमान् न्यायो नेता समेरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः अहः संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वभुग्विभः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जह्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृच्छुजः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मे महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिभिष्टः प्रकाशनः ओजस्तेजोद्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भवो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्दः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजिद् इष्टो विशिष्टश्यष्टेष्टस्य खण्डे नभुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राण
प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौर्यर्जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मे पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महर्धिर्रद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवः क्षोभणो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परर्धिः परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयोनयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्ठे परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्थविष्ठो भूर्धर्मयोपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमः क्षामः समेहनः यज्ञ इज्जो महेजश्च क्रतुः सत्रं सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृदः मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनस्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्से रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्धर्मकृद्धर्मे सदसत्क्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपदर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपेन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो मृतपः सोमः पुरुजित्पुरुषत्तमः विनयोजयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतिः जीवो विनयता साक्षे मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्दात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महार्हः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षिः कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गः कृतान्तकृत महावराहो गोविन्दः सुषेणः कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितः कृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दे वनमाले हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक्सर्वधृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगः सामनिर्वाणं भेषजं भिषग सन्न्यासकृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणं शुभाङ्गः शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपदर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ते निवृत्तात्मा संक्षेप्तोक्षेमकृच्छवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपतिः श्रीमताम्बरः श्रीदः श्रीश श्रीनिवास
श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गशदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्छिन्न संशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुरनीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरः शौरिः शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेवः कामपालः कामेकान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मे ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यपुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासुनिलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः एको नैकः सबक्कः किं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी वीरः विषमशून्यो घृता क्षीरचलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामे त्रिलोकधृत सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकः शृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकवाद समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुराभासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्गः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनः शृङ्गे जयन्तः सर्वविजये सुवर्णबिन्दुरक्षाभ्यः सर्वभागीश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनोऽनिलः अमृताशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः नग्रोधो दुम्बरोऽश्वत्थश्चाणोरान्ध्रनिषोदनः सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनघो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अणुर्बृहत्कृशस्थूलो गुणबृन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियार्हार्हः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो
ನೈಕಜೋಗ್ರಜಃ ಅನಿರ್ವಿಣ್ಣಃ ಸದಾಮರ್ಷೇ ಲೋಕಾಧಿಷ್ಠಾನಮದ್ಭುತಃ ಸನಾತನತಮಃ ಕಪಿಲಃ ಕಪಿರವ್ಯಯಃ ಸ್ವಸ್ತಿದ ಸ್ವಸ್ತಿ ಕೃತ್ ಸ್ವಸ್ತಿ ಸ್ವಸ್ತಿ ಭುಃ ಸ್ವಸ್ತಿ ದಕ್ಷಿಣಃ ಅರೌದ್ರಃ ಕುಂಡಲೇ ಚಕ್ರೇ ವಿಕ್ರಮ್ಯೋರ್ಜಿತ ಶಾಸನಃ ಶಬ್ದಾತಿಗಃ ಶಬ್ದಸಃ ಶಿಶಿರಃ ಶರ್ವರೇಕರಃ ಅಕ್ರೂರಃ ಪೇಶಲೋ ದಕ್ಷೋ ದಕ್ಷಿಣಃ ಕ್ಷಮಿಣಾಂಬರಃ ವಿದ್ವತ್ತಮೋ ವೇತಭಯಃ ಪುಣ್ಯಶ್ರವಣಕೀರ್ತನಃ ಉತ್ತಾರಣೋ ದುಷ್ಕೃತಿಃ ಪುಣ್ಯೋ ದುಸ್ವಪ್ನನಾಶನಃ ವೀರಃ ರಕ್ಷಣಃ ಸಂತೋ ಜೀವನಃ ಪರ್ಯವಸ್ಥಿತಃ ಅನಂತರೂಪೋऽನಂತಶ್ರೇರ್ಜಿತಮನ್ಯುರ್ಭಯಾವಹಃ ಚತುರಶ್ರೋ ಗಭೀರಾತ್ಮ ವಿದಿಶೋ ವ್ಯಾದಿಶೋ ದಿಶಃ ಅನಾದಿರ್ಭೋರ್ಭುವೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸುಬೇರೋ ರುಚಿರಾಂಗದಃ ಜನನೋ ಜನಜನ್ಮಾದಿರ್ಭೀಮೋ ಭೀಮ ಪರಾಕ್ರಮಃ ಆಧಾರ ನಿಲಯೋ ಧಾತಾ ಪುಷ್ಪಹಾಸಃ ಪ್ರಜಾಗರಃ ಊರ್ಧ್ವಗಃ ಸತ್ಪಥಾಚಾರಃ ಪ್ರಾಣದಃ ಪ್ರಣವಃ ಪಣಃ ಪ್ರಮಾಣಂ ಪ್ರಾಣನಿಲಯಃ ಪ್ರಾಣಭೃತ್ ಪ್ರಾಣಜೀವನಃ ತತ್ವಂ ತತ್ವವಿದೇಕಾತ್ಮ ಜನ್ಮ ಮೃತ್ಯುಜರಾತಿಗಃ ಭೋರ್ಭುವಃ ಸ್ವಸ್ತರುಸ್ತಾರಃ ಸವಿತಾ ಪ್ರಪಿತಾಮಹಃ ಯಜ್ಞೋ ಯಜ್ಞಪತಿರ್ಯಜ್ವಾ ಯಜ್ಞಾಂಗೋ ಯಜ್ಞವಾಹನಃ ಯಜ್ಞಭೃದ್ಯಜ್ಞಕೃದ್ಯಜ್ಞೇ ಯಜ್ಞಭಗ್ಯಜ್ಞಸಾಧನಃ ಯಜ್ಞಾಂತಕೃದ್ಯಜ್ಞಗುಹ್ಯಮನ್ನಮನ್ನಾದ ಏವ ಚ ಆತ್ಮಯೋನಿಃ ಸ್ವಯಂ ಜಾತೋ ವೈಖಾನಃ ಸಾಮಗಾಯನಃ ದೇವಕೀ ನಂದನಃ ಸ್ರಷ್ಟಾ ಕ್ಷಿತೇಶಃ ಪಾಪನಾಶನಃ ಶಂಖಬೃಂದಂದಕೇ ಚಕ್ರೇ ಶಾರ್ङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधवो नमः ಹರೇಃ ಓಂ. ನೇರವಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳೋಣ. ಎರಡು ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಮುಚ್ಚಿ ಬಲಹಸ್ತವನ್ನು ಎಡಹಸ್ತದ ಮೇಲೆ ಮೇಲ್ಮುಖವಾಗಿಟ್ಟು 1 ನಿಮಿಷ ಮೌನದಲ್ಲಿರೋಣ. ಸಮಾಜದ ಮಧ್ಯೆಯೂ ಸತ್ಕರ್ಮಗಳು ನಡಿಬೇಕು, ಹಾಗೆ ಸಚ್ಚಿಂತನ ಅದು ನಡಿಬೇಕು ಅಂತ ಹೇಳುವ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಜೋಡಿಸಿದರು. ಕಳೆದ 10 ವರ್ಷದಿಂದ ಧನುಮಾಸದಲ್ಲಿ ಬೆಳಗ್ಗೆ 5:15ರಿಂದ 6 ಗಂಟೆ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳು ಸೇರಿ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಪಠನ. ಇವತ್ತು ಬೆಳಗ್ಗೆ ಹೋಮ ಆದಾಗ ಹೋಮವನ್ನು ಮಾಡಿದಂತಹ ಆ ವೈದಿಕರು ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿದರು. ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಜಾತಿಯ ಕಟ್ಟುಪಾಡು ಇಲ್ಲ ಅಂತ. ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಯಾವಾಗಲೂ ಜಾತಿಯ ಕಟ್ಟುಪಾಡಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಉದಾಹರಣೆ ಕೃಷ್ಣ ರಾಮರೇ ಉದಾಹರಣೆ. ಆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಕಳೆದ 10 ವರ್ಷಗಳಿಂದ ಧನುರ್ಮಾಸದ ಪೂರ್ಣ 1 ತಿಂಗಳು ಬೆಳಗ್ಗೆ 5:15 ಗಂಟೆಗೆ 5 ಗಂಟೆಗೆ ಬರ್ತಾರೆ, 5:15 ಗಂಟೆಯಿಂದ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಪಠಣ ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ನಾವು. ಪ್ರಶ್ನೆ ಅನೇಕರಿಗೆ ಬರಬಹುದು, ವಿಷ್ಣುನಾಮ ಯಾಕೆ ಹೇಳಬೇಕು ಅಂತ ಸಹಸ್ರನಾಮ. ಅದನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ನಂಬಿಕೆಯಿಂದ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಗಳಿಂದ ನೋಡಿದರೆ ಅದಕ್ಕಿರುವಂಥ ಇತಿಹಾಸ ಸಾಕ್ಷಿ. ಭೀಷ್ಮಾಚಾರ್ಯರು ಶರಶಯ್ಯೆಯಲ್ಲಿದ್ದಾಗ ಅವರಿಂದ ಧರ್ಮದ ಬೋಧನೆ ಪಡಿಬೇಕು ಅಂತ ಧರ್ಮರಾಯನಿಗೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮ ಆದೇಶ ಮಾಡಿದಂತೆ ಅವರಿದ್ದಲ್ಲಿ ಬಂದು ಸಂವಾದ ಪ್ರಾರಂಭ ಆಗುತ್ತದೆ. ಆಮೇಲೆ ಸಹಜವಾಗಿಯೇ ಮುಂದೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿದಾಗ ಆ ಭೀಷ್ಮಾಚಾರ್ಯರಿಂದ ಬಂದಂತಹ ಈ 107 ಶ್ಲೋಕಗಳು 108 ಅದನ್ನು ಪಠನ ಮಾಡಿದರೆ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ಯೆಗಳಿಗೂ ಪರಿಹಾರ ಸಿಗ್ತದೆ ಅಂತ ನಂಬಿಕೆ ಬೇಕಷ್ಟೇ. ಒಬ್ಬರು ವಿದೇಶಿ ಸೈಕಿಯಾಟ್ರಿಸ್ಟ್ ಮನಃಶಾಸ್ತ್ರಜ್ಞರ ಮನೆಗೆ ಆಫೀಸಿಗೆ ಭಾರತದಿಂದ ಒಬ್ಬರು ಹೋಗಿದ್ದರಂತೆ. ಎಲ್ಲಿಯೋ ಓದಿದ ನೆನಪು. ಆ
ಸೈಕಿಯಾಟ್ರಿಸ್ಟ್ ಮನಃಶಾಸ್ತ್ರಜ್ಞರು ಕೂತ್ಕೊಂಡ ಬೆನ್ನ ಹಿಂದೆ ಒಂದು ಚಿತ್ರ ನೋಡಿ ಈ ಭಾರತದಿಂದ ಹೋದವರಿಗೆ ಬಹಳ ಆಶ್ಚರ್ಯ ಆಯಿತು, ಗಾಬರಿ ಆಯಿತು. ಅವರು ಸಹಜವಾಗಿಯೇ ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳಿದರು, ಈ ಚಿತ್ರ ಇಟ್ಟಿದ್ದೀರಲ್ಲ ಯಾಕೆ ಅಂತ. ಆಗ ಅವರು ನಗನಗುತ್ತಾ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟದ್ದು, ನೀವು ಭಾರತೀಯರು, ನೀವು ಸ್ವಲ್ಪ ದೊಡ್ಡರು, ನಿಮಗೆ ಅರ್ಥ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಕಷ್ಟ ಆಗುತ್ತದೆ. ಹಿ ವಾಸ್ ದಿ ಫಸ್ಟ್ ಸೈಕಿಯಾಟ್ರಿಸ್ಟ್ ಆಫ್ ದಿ ವರ್ಲ್ಡ್. ಜಗತ್ತಿನ ಮೊದಲ ಮನಃಶಾಸ್ತ್ರಜ್ಞ ಯಾರು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಕೃಷ್ಣ. ಕಥೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಕೇಳ್ತೇವೆ, ಭಗವದ್ಗೀತೆಯನ್ನು ಓದಿದಾಗಲೇ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ. ನಾನು ಯುದ್ಧ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಕೈಕಾಲು ನಡಿಗೆ ಕೆಳಗೆ ಶಸ್ತ್ರ ಎಲ್ಲ ಕೆಳಗಿಟ್ಟ. ಆ ಕೆಳಗಿಟ್ಟವನನ್ನು ಬಡಿದೆಬ್ಬಿಸಿ ಸುಮಾರು 700 ಶ್ಲೋಕಗಳ ಮೂಲಕ, ಅದು ಅರ್ಜುನನಿಗೆ ಮಾತ್ರ ಉಪದೇಶ ಮಾಡಿದ್ದಲ್ಲ, ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಉಪದೇಶ ಮಾಡಿದ್ದು. ಅದೇ ರೀತಿ ಭೀಷ್ಮಾಚಾರ್ಯರು ಇವತ್ತು ಏಕಾದಶಿ, ಇವತ್ತಿನ ಏಕಾದಶಿಯ ಹೆಸರೇ ಭೀಷ್ಮ ಏಕಾದಶಿ ಅಂತ. ಈ ಭೀಷ್ಮ ಏಕಾದಶಿಯ ದಿವಸ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಅವರು ಹೇಳಿದರು. ಅವರ ಮೊಮ್ಮಕ್ಕಳು ಅದನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರು. ನಾವು ಅಷ್ಟೇ ಮಾಡಬೇಕಾದಿಷ್ಟೇ. ಎಲ್ಲವೂ ಕೈಮೀರಿ ಹೋದಾಗ ಅದರ ಅರ್ಥ ಏನಾದರೂ ರೋಗ ರುಜಿನಗಳು ಬಂದರೆ, ಸಂಕಷ್ಟಗಳು ಬಂದರೆ ಅದರ ಪರಿಹಾರಕ್ಕೆ ಕೆಲಸ ಮಾಡುವುದು ಬೇಡ ಅಂತಲ್ಲ. ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾ ಅದರಲ್ಲಿ ಯಶಸ್ಸು ಸಿಕ್ಕಲಿಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಶಕ್ತಿ, ಆ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಕೊಡಬೇಕಾದ್ದು ಭಗವಂತ. ಆ ಭಗವಂತನ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿದರೆ ಅದರಿಂದ ಫಲ ಸಿಕ್ಕಿಯೇ ಸಿಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳುವ ನಂಬಿಕೆಯಿಂದ, ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಪಾರಾಯಣ ಪಠನ ಇದು ಆಗುವುದು ಎಲ್ಲ ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೂ ಒಳ್ಳೆಯದೇ. ಇತ್ತೀಚೆಗೊಬ್ಬರು ಅವರ ಮಗನ ಬಗ್ಗೆ ಒಬ್ಬರು ದೈವ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಬಂದು ದೂರು ಹೇಳಿದರು. ನನ್ನ ಮಗ ಮೊಬೈಲ್ ಬಿಟ್ಟು ಆಚೀಚೆ ಓಡುವುದೇ ಇಲ್ಲ, ಏನು ಮಾಡಿದರೂ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಬಿಡಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗುವುದಿಲ್ಲ ಅಂತ. ಅದಕ್ಕೆ ಅವರು ನಗುತ್ತಾ ಕೇಳಿದರು, ನೀವು ದಿನದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಗಂಟೆ ಮೊಬೈಲ್ ಉಪಯೋಗಿಸ್ತೀರಿ ಅಂತ. ಆಗ ಇವರ ಸ್ವಲ್ಪ ಸಣ್ಣದಾಯಿತು. ಆಮೇಲೆ ಆ ವಿದ್ವಾಂಸರು ಹೇಳಿದ್ದಿಷ್ಟೇ, ನೀವು ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿ ಮೊಬೈಲ್ ಉಪಯೋಗಿಸಲಿಕ್ಕೆ 24 ಗಂಟೆಯಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಸಮಯ ಕೊಡಬೇಕು ಅಷ್ಟೇ ಸಮಯ, ಅದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ಕೊಡಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಅದನ್ನು ನೀವು ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿ. 1 ವಾರ ನೀವು ಅದನ್ನು ಅನುಷ್ಠಾನಕ್ಕೆ ತಂದ ನಂತರ ನಿಮ್ಮ ಮಗನಿಗೆ ಹೇಳಿ, ಮೊಬೈಲ್ ಉಪಯೋಗಿಸಬೇಡ ಅಂತ ಹೇಳಬೇಡ, ಮೊಬೈಲ್ನಿಂದ ನಮಗೆ ಎಷ್ಟು ಬೇಕೋ ಅಷ್ಟು ಮಾತ್ರ ತಿಳ್ಕೊಳ್ಬೇಕಪ್ಪ, ಇದು ಆಟದ ವಸ್ತು ಅಲ್ಲ. ಇದನ್ನು ಅವರ ಗಮನಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ಹೃದಯದ ಭಾಷೆಯಿಂದ ಹೇಳಿದರೆ ಅದಾಗುತ್ತದೆ. ಆಮೇಲೆ ಅದು ಆಗಬೇಕು ಅಂತಿದ್ದರೆ ನೀವು ಇನ್ನೊಂದು ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಾದೀತು. ಸುಮಾರು 1 ತಿಂಗಳ ಕಾಲ 48 ದಿವಸ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಸ್ನಾನಾದಿಗಳು ಮುಗಿದ ನಂತರ ದೇವರ ಕೋಣೆಯಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡು ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಪಠನ ಅದನ್ನು ಮಾಡಿ. ಅದಕ್ಕೆ ವೇಗವೂ ಒಂದು ನಿಶ್ಚಿತ ವೇಗ ಉಂಟು, ತುಂಬ ನಿಧಾನವೂ ಅಲ್ಲ, ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಸ್ಪೀಡು ಅಲ್ಲ, ನಿಧಾನದ ಗತಿಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದರೆ ಸಹಸ್ರನಾಮದ 1 ಆವರ್ತಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ 20 ನಿಮಿಷ ಬೇಕಾಗುತ್ತದೆ. ನಿಮ್ಮ ಹತ್ರ 20 ನಿಮಿಷ ಕಡಿಮೆ ಇದ್ದರೆ ಬೆಳಗ್ಗೆ 20 ನಿಮಿಷ ಮುಂಚೆ ಎದ್ದು ಬಿಡಿ. ಎದ್ದು ಸ್ನಾನಾದಿಗಳನ್ನು ಮುಗಿಸಿ ಒದ್ದೆ ವಸ್ತ್ರವನ್ನು ಎಲ್ಲಿ ಹಾಕಬೇಕು ಅಲ್ಲಿ ಹಾಕಿ ದೇವರ ಮುಂದೆ ಶುಭ್ರ ವಸ್ತ್ರ ಧಾರಣೆ ಮಾಡಿ ಕೂತ್ಕೊಂಡು 1 ನಿಮಿಷ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚುವುದು ಯಾಕೆಂದರೆ ನಮ್ಮ ದೇಶದ ವಿಶೇಷತೆ ಇದು. ಕಣ್ಣು ತೆರೆದರೆ ನಮಗೆ ಯಾವುದು ಕಾಣಬೇಕು ಅದು ಮಾತ್ರ ಕಾಣುವುದಿಲ್ಲ, ಎಲ್ಲವೂ ಕಾಣುತ್ತದೆ. ಇದು ಗ್ರಹಚಾರ. ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋದಾಗ ದೇವರನ್ನು ಕಾಣಲಿಕ್ಕೆ ಹೋಗೋದು ನಾವು ದೇವರ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ದರ್ಶನಕ್ಕೆ ಅಂತ ಹೋದ ನಾವು ಏನು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂದರೆ, ಹೀಗೆ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣನ ಸುತ್ತು ಬಂದು ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣನನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದ ಹಾಗೆ 2 ಕೈಗಳನ್ನು ಜೋಡಿಸಿ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿದ್ದು. ಹೋದದ್ದು ದರ್ಶನಕ್ಕೆ, ಮಾಡಿದ್ದು ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿದ್ದು. ಇದು ಭಾರತ. ಯಾಕೆ ಅಂತ ಕೇಳಿದರೆ, ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿದಾಗ ನಿಮಗೆ ಯಾರು ಬೇಕೋ ಅವರು ಮಾತ್ರ ಸಿಗ್ತಾರೆ. ಕಣ್ಣು ಬಿಟ್ಟಿದ್ದಾಗ ಎಲ್ಲವೂ ಬೇಕಾದ್ದು ಬೇಡ ಇದ್ದದ್ದು ಎಲ್ಲವೂ ಕಾಣಲಿಕ್ಕೆ ಸಿಗ್ತದೆ. ಹಾಗಾದರೆ ನಮಗೆ ಬೇಕಾದ್ದನ್ನು ಕಾಣಬೇಕಾದರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಭಗವಂತನ ಮುಂದೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ 1 ನಿಮಿಷ. ಅದಾದಮೇಲೆ 1 ನಿಮಿಷ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚುವುದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ 3 ಬಾರಿ ಓಂಕಾರಗಳು. ಆ ಓಂಕಾರವು ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ತರವಾದ್ದು. ಆ ಓಂ ಎಂಬುದರಲ್ಲಿ 3 ಅಕ್ಷರಗಳುಂಟು, ಅಕಾರ ಉಕಾರ ಮಕಾರ. ಮೊದಲು ಆದಿಂದ ಶುರು ಆಗಬೇಕು, ಹೂವಿನಿಂದ ಮುಂದುವರಿಬೇಕು, ಮಾದಲ್ಲಿ ಮುಗಿಬೇಕು. ವಿಶೇಷ ಏನು ಅಂತ ಕೇಳಿದರೆ, ಅಕಾರವನ್ನು ಹೇಳಿದಾಗ ನಮ್ಮ ಕೈ ಮತ್ತು ಕಾಲುಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಸಣ್ಣ ಸ್ಪಂದನ, ವೈಬ್ರೇಷನ್, ಅದು ನಮ್ಮ ಅನುಭವಕ್ಕೆ ಬರಬೇಕು. ಬಾರದೇ ಇದ್ದರೆ ನಮ್ಮ ಗಮನ ಇಲ್ಲ ಅಂತ ಅರ್ಥ. ಎರಡನೆಯದ್ದು ಉಕಾರ ಹೇಳಿದಾಗ ನಮ್ಮ ಈ ಭಾಗ, ದೇಹದ ಭಾಗ, ಮಧ್ಯಭಾಗ, ಅಲ್ಲಿ ಸಣ್ಣ ಕಂಪನ, ಅಲ್ಲೇ ಪ್ರಮುಖ ಅಂಗಗಳಲ್ಲೇ ಇರುವುದು. ಎಲ್ಲ ಅಂಗಗಳು ಒಳಗಿದ್ದು
ನಮ್ಮ ಹತ್ರ ಏನೂ ಮಾತನಾಡದೆ ಅವು ಮಾಡುವ ಕೆಲಸವನ್ನು ಎಲ್ಲವನ್ನು ಅವುಗಳು ತನ್ನಷ್ಟಕ್ಕೆ ಮಾಡ್ತವೆ. ತುಂಬ ಕೃತಜ್ಞರಾಗಿರಬೇಕು. ಶ್ವಾಸಕೋಶ, ಹೃದಯ, ಲಿವರ್, ಕಿಡ್ನಿ ಇತ್ಯಾದಿ ಎಲ್ಲ ಉಂಟಲ್ಲ, ಅದು ಒಳಗಿದ್ದು ನಮ್ಮ ರಕ್ಷಣೆಗೆ ಬೇಕಾದ ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡುತ್ತದೆ. ಒಂದು ಸರ್ತಿ ಆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿದಾಗ ಉಕಾರ ಹೇಳಿದಾಗ ಅದು ಎಲ್ಲದರಲ್ಲಿ ಒಂದು ವೈಬ್ರೇಷನ್, ಅದನ್ನು ಅನುಭವಿಸಬೇಕು. ಕೊನೆಯದ್ದು ಮಕಾರ ಹೇಳುವಾಗ ಮಸ್ತಿಷ್ಕದಲ್ಲಿ ಕಂಪನಗಳು, ಅದು ಕಾಣಲಿಕ್ಕೆ ಸಿಗ್ತದೆ. ಅದಾದಮೇಲೆ 1 ನಿಮಿಷ ಸುಮ್ಮಗೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ಆ ದೇವರ ಹೃದಯದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸನ್ನಿಟ್ಟು ಅದಾದಮೇಲೆ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಸಹಜವಾದ ಸ್ವರದಲ್ಲಿ, ಹೆಚ್ಚು ಸ್ವರವು ಒಂದು ಮಧ್ಯಮ ಸ್ತರದಲ್ಲಿ ವರ್ತತೆ ಮಧ್ಯಮೇ ಸ್ವರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸ್ವರ ಮಧ್ಯಮ ರೀತಿ, ಅಂದರೆ ಎಷ್ಟೋ ದೂರ ಕೇಳಬೇಕು ಅಂತಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ನಾವು ಕೋಣೆಯಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡವರಿಗೆ ಕೇಳುವಷ್ಟು ಎತ್ತರದ ಧ್ವನಿಯಲ್ಲಿ ಆ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಹೇಳಿದರೆ ಎಲ್ಲ ಆಗುತ್ತದೆ ಅಂತ ಈ ಪುಣ್ಯಾತ್ಮ ಅದನ್ನು ಮಾಡಿದರು. 48 ದಿವಸ ಮಾಡಿದ ನಂತರ ಮಗನಿಗೂ ಹೇಳಿದರು, ಮಗು ಮೊಬೈಲನ್ನು ಎಷ್ಟು ಉಪಯೋಗಿಸಬೇಕು ಅಷ್ಟು ಉಪಯೋಗಿಸಬೇಕು, ಬೇಡ ಅಂತ ಹೇಳೋದಿಲ್ಲ. ಇವತ್ತಿನ ತಂತ್ರಯುಗದಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಸ್ಥಾನಗಳಿದೆ, ಅದನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಹೋಗಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಅವರಿಗೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಆದ್ದೇನೆಂದರೆ, ಅವರು ಇಷ್ಟು ತಾನು ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿ ತಾನು ವ್ರತದ ರೀತಿಯಲ್ಲಿ 48 ದಿವಸ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಪಠನ ಮಾಡಿದ್ದರ ಕಾರಣಕ್ಕೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಅವರ ಮಗ ಅವರು ಹೇಳಿದ್ದನ್ನು ಕೇಳುವುದು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಮೊಬೈಲ್ನ ಉಪಯೋಗದಲ್ಲಿಯೂ ಅದರಲ್ಲಿ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಬಂತು. ಹಾಗಾದರೆ ಒಂದು ಮಗು ಮೊಬೈಲ್ ಉಪಯೋಗಿಸಲಿಕ್ಕೆ ನನ್ನ ಸಹಸ್ರನಾಮ ಪಠನ ಕಾರಣ ಆಗುತ್ತದೆ ಅಂತಾದರೆ, ಅದನ್ನು ಹೊಂದಾಣಿಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಉಪಯೋಗಿಸಲಿಕ್ಕೆ ನನ್ನ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಪಠನ ಕಾರಣ ಆಗುತ್ತದೆ ಅಂತಾದರೆ, ಅದನ್ನು ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿಯೂ ಮಾಡಬಹುದಲ್ವ? ಮಾಡಿದರೆ ಅನೇಕ ಕಷ್ಟಗಳು ತನ್ನಷ್ಟಕ್ಕೆ ಕಡಿಮೆ ಆಗ್ತಾ ಹೋಗ್ತದೆ. ಆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಕಳೆದ 10 ವರ್ಷಗಳಿಂದ ತಪಸ್ಸು ನಡೀತಾ ಇದೆ. ಈ ತಪಸ್ಸು ಇಲ್ಲಿಗೆ ಮಾತ್ರ ಸೀಮಿತ ಆಗದೆ, ಇವತ್ತು ನಾವು ಸುಮಾರು 2000 ಜನ ಒಟ್ಟು ಸೇರಬೇಕು ಅಂತ ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದ ನಾವು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ನಿಶ್ಚಿತ ಸಮಯದಲ್ಲಿ, ಸಾಧ್ಯ ಆದರೆ ಎಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಿಗೆ, ಅದಾಗದಿದ್ದರೆ ಅವರವರಿಗೆ ಇದ್ದ ಸಮಯದಲ್ಲಿ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಪಠನ ಕೊನೆ ಪಕ್ಷ ಒಂದು 48 ದಿವಸ ವರ್ಷದಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಮಾಡಿದರೆ ಬಹಳ ಅದು ಉತ್ತಮ. 48 ದಿವಸ ಆದರೂ ಪಠನ ಮಾಡಿದರೆ ಅದರಿಂದ ನಮಗೂ ಲಾಭ ಆಗ್ತದೆ. ಆ ತರಂಗಗಳು ಇಡೀ ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ ಸೇರಿಕೊಳ್ತದಲ್ಲ, ಅಲ್ಲಿಯೂ ಲಾಭ ಆಗ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಕೇವಲ ಸ್ವಂತಕ್ಕೋಸ್ಕರ ಮಾಡಿದರೆ ಸ್ವಾರ್ಥ ಆಗ್ತದೆ. ಸಮಾಜಕ್ಕೆ, ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೋಸ್ಕರ ಮಾಡಿದರೆ ಅದು ಎಲ್ಲವೂ ಉಪಯೋಗಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ. ನಮ್ಮ ಹಿಂದಿನ ಋಷಿಮುನಿಗಳು ಅದನ್ನೇ ಮಾಡಿದ್ದು. ಭದ್ರಮಿಚ್ಛಂತ ಋಷಯ ಸ್ವರ್ಭಿದ ತಪೋ ದೀಕ್ಷಾಂ ಉಪನಿಷೇಧು ಅಗ್ರೆ. ನಮ್ಮ ಋಷಿಮುನಿಗಳೆಲ್ಲ ಈ ರೀತಿಯ ವ್ರತ, ದೀಕ್ಷೆ, ತಪಸ್ಸೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ದರಿಂದ ಏನಾಯಿತು? ತಥೋ ರಾಷ್ಟ್ರಂ ಬಲಂ ಓಜಶ್ಚ ಜಾತಂ. ನಾವು ಸಹ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರವನ್ನು ಓಜಸ್ವಿ ಆಗುವಂತೆ, ಬಲವತ್ತರವಾಗುವಂತೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತಿದ್ದರೆ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿನ ಪಠನ ಇಡೀ ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಶಕ್ತಿ ಕೊಡ್ತದೆ. ಆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಈಗ ನಾವಿಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದಂತಹ ಈ ಒಂದು ಸತ್ ಕಾರ್ಯ ನಮ್ಮ ಮನೆಗಳಲ್ಲಿಯೂ ಅರಳುವಂತೆ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಬೋಧನೆ ಮಾಡಿದಂತಹ ಭಗವದ್ಗೀತೆ ಮತ್ತು ಭೀಷ್ಮಾಚಾರ್ಯರು ಬೋಧನೆ ಮಾಡಿದಂತಹ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಅದು ಅನುಷ್ಠಾನಕ್ಕೆ ಬರಲಿ ಅಂತ ಮಾತ್ರ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ, ಕೊನೆಯದಾಗಿ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮಕ್ಕೆ ಇನ್ನೊಂದು ವಿಶೇಷತೆ ಏನು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ಭಾಷ್ಯ ಬರೆದಂಥ ಅನೇಕ ಗ್ರಂಥಗಳಿದೆ. ಆದರೆ ಅವರು ಲಲಿತ ಸ್ತೋತ್ರಗಳಿಗೆ, ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೆ ಭಾಷ್ಯ ಬರೆದದ್ದು ಕೇವಲ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮಕ್ಕೆ ಮಾತ್ರ. ಅದರ ಅರ್ಥ, ಶಂಕರಾಚಾರ್ಯರ ಹಾಗಿರುವ ಜಗದ್ಗುರುಗಳಿಗೂ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಅವಶ್ಯಕತೆ ಮತ್ತು ಅದರಿಂದ ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ, ಸಮಾಜಕ್ಕೆ ಆಗುವಂಥ ಒಳ್ಳೆಯತನದ ಅನುಭವ ಇದ್ದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ, ಸಮಾಜಕ್ಕೂ ಆ ಶಕ್ತಿ ಸಿಕ್ಕಲಿ ಅಂತ ಹೇಳುವ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮಕ್ಕೆ ಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ಭಾಷ್ಯವನ್ನು ಬರೆದಿದ್ದಾರೆ. ಇಷ್ಟು ಎತ್ತರವಾದಂತಹ ಪೂಜನೀಯ ಗ್ರಂಥ. ಆದರೆ ಪೂಜನೀಯ ಗ್ರಂಥ ಅಂತ ಪೂಜೆ ಮಾಡೋದು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಪೂಜೆ ಮಾಡುವುದರ ಜೊತೆಗೆ ಅದನ್ನು ಪಠನ ಮಾಡಬೇಕು. ಪಠನ ಮಾಡುತ್ತಾ ಅದರಲ್ಲಿರುವ ಅನೇಕ ಅಂಶಗಳನ್ನು ತಿಳಿಲಿಕ್ಕಾಗುತ್ತದೋ ಅಂತ ಸಹ ನೋಡಬಹುದು. ಪ್ರಾರಂಭದಲ್ಲಿ ಕಂಠಪಾಠ ಬಂದರೆ ಸಾಕು. ಅದಾದ ಮೇಲೆ
ಒಂದೊಂದೇ ಶಬ್ದ ತೆಕ್ಕೊಂಡು ಅದರದ್ದು ಅರ್ಥ ಏನಿರ್ಬೋದು, ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಹೇಗೆ ಅಳವಡಿಸ್ಬೋದು, ಇದನ್ನೆಲ್ಲ ಚಿಂತನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ 2000 ಜನರ ಈ ಒಂದು ಯಜ್ಞ ತಪಸ್ಸು ಬರೀ ಕೇವಲ ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರದವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಯಾರ್ಯಾರು ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದಾರೆ ಅವರ ಮೂಲಕ ಅವರವರಿರುವ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೂ ಈ ಶಕ್ತಿ ಪಸರಿಸಲಿ ಅಂತ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ನಮಸ್ಕಾರ. ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದೀರಾ ಅಂತ ತುಂಬ ಕೆಳಗೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕಾಗತ್ತೆ. ಏನು ಬಹಳ ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ಮನೋಜ್ಞವಾಗಿ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಹಂಚಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಪೂಜ್ಯರಾದ ಗಜಂಪಾಡಿ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಪೂಜ್ಯವರು. ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಮತ್ತು 10 ವರ್ಷಗಳ ನಂತರ ಮಾತೃಶ್ರೀ ಹೇಮಾವತಿ ಹೆಗ್ಡೆಯವರು ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ಧರ್ಮಸ್ಥಳದಿಂದ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಈ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಸರ್ವರ ಪರವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ದಶಮಾನೋತ್ಸವ ಸಮಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶಶಿಧರ್ ಶೆಟ್ಟಿ ಬರೋಡ ಮತ್ತು ಕಾರ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಪೂರಣ್ ಸರ್ ಇವರು ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಸೋನಿಯಾ ಯಶವರ್ಮಾ ಮೇಡಮ್ ಇವರು ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಇವರೆಲ್ಲರನ್ನು ಕ್ಷೇತ್ರದ ಪರವಾಗಿ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ, ಇದೀಗ 4 ಆವರ್ತಿಗಳಲ್ಲಿ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಪಠಣವನ್ನು ಪೂರೈಸಿದ್ದೇವೆ. 4 ಆವರ್ತಿಯ ಪಠಣದ ಮೂಲಕ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಶಕ್ತಿ ಕಡಿಮೆ ಆದ್ದಲ್ಲ, ಜಾಸ್ತಿ ಆಗಿದೆ ಅಂತ ಭಾವಿಸ್ತೇವೆ. ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ವಿಶೇಷತೆಯೇ ಅದು. ಪಠಣ ಮಾಡ್ತಾ ಮಾಡ್ತಾ 4 ಆವರ್ತಿ ಮುಗ್ದದ್ದೇ ಗೊತ್ತಾಗಲಿಲ್ಲ ಅಂತ ಭಾವಿಸ್ತೇವೆ, ಹೌದಲ್ಲ? ಇನ್ನೊಂದು 4 ಬಾರಿ ಪಠಣ ಮಾಡುವ ಉತ್ಸಾಹ ನಮಗಿದೆ. ಆದರೆ ಸಮಯದ ಪರಿಮಿತಿಯ ಒಳಗೆ ಇನ್ನೊಂದು ಬಾರಿ ಪಠಣ ಮಾಡ್ತಾ 5ನೇ ಬಾರಿಯ ಪಠಣವನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ಕೃಷ್ಣನ ಪಾದಗಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸೋಣ. ಯಾವ ಭೀಷ್ಮಾಚಾರ್ಯರು ಕೃಷ್ಣನನ್ನು ಎದುರು ನಿಲ್ಲಿಸಿ ಇಂದಿನ ಈ ದಿನ ಸಹಸ್ರನಾಮ ಪಠಣ ಅಲ್ಲ, ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಗೊಳಿಸಿದರು, ಪಾಂಡವರ ಮೂಲಕ ಇಡೀ ಮಾನವ ಕೋಟಿಗೆ ತಲುಪಿಸಿದರು. ಅದೇ ಪುಣ್ಯ ದಿನ ನಾವೆಲ್ಲ ಕೃಷ್ಣನ ಎದುರು ಕುಳಿತು ಕೃಷ್ಣನ ನಾಮ ಸಹಸ್ರಾವಳಿಯನ್ನು ಪಠಣ ಮಾಡುವಂತಹ ಭಾಗ್ಯವಂತರಾಗಿದ್ದೇವೆ. ಅನೇಕರಿಗೆ ಬರುವ ಉತ್ಸಾಹ ಇದೆ, ಬರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಲಿಲ್ಲ. ಇದು ಯೋಗ. ಇದೀಗ ಅಂತಿಮ ಆವರ್ತಿಯ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಪಠಣವನ್ನು ಆರಂಭಿಸೋಣ. ಇನ್ನು ಕೆಲವೇ ಕ್ಷಣಗಳಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ವೀಣಾ ಬನ್ನಂಜಿಯವರು ಈ ಕ್ಷೇತ್ರವನ್ನು ತಲುಪಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. 6 ದಿನಗಳ ಕೃಷ್ಣ ಕಥಾಮೃತವನ್ನು ನಡೆಸಿ ಇವತ್ತು 7ನೇ ದಿನದ ಕಥಾಮೃತಕ್ಕೆ, ಪ್ರವಚನ ಮಾಲಿಕೆಯ 7ನೇ ದಿನಕ್ಕೆ ಅವರು ಕೆಲವೇ ಕ್ಷಣಗಳಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಲಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ. ಆ ಹೊತ್ತಿಗೆ ನಾವು ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ ಮುಂದುವರಿಸೋಣ. ವಿಶ್ವಂ ವಿಷ್ಣುರುವ ಷಟ್ಕಾರೋ ಭೂತ ಭವ್ಯ ಭವತ್ ಪ್ರಭು ಭೂತಕೃದ್ಭೂತ ಭೃದ್ಭಾವೋ ಭೂತಾತ್ಮ ಭೂತ ಭಾವನಃ ಭೂತಾತ್ಮ ಪರಮಾತ್ಮ ಚ ಮುಕ್ತಾನಾಂ ಪರಮಾಗತಿ ಅವ್ಯಯಃ ಪುರುಷಃ ಸಾಕ್ಷಿ ಕ್ಷೇತ್ರಜ್ಞೋಕ್ಷರ ಏವ ಚ ಯೋಗೋ ಯೋಗವಿದಾನ್ನೇತ ಪ್ರಧಾನ ಪುರುಷೇಶ್ವರಃ ನಾರಸಿಂಹವಪೋ ಶ್ರೀಮಾನ್ ಕೇಶವಃ ಪುರುಷೋತ್ತಮಃ ಸರ್ವಶರ್ವಶಿವಸ್ಥಾಣುರ್ಭೂತಾದಿರ್ನಿಧಿರವ್ಯಯಃ ಸಂಭವೋ ಭಾವನೋ ಭರ್ತಾ ಪ್ರಭವಃ ಪ್ರಭುರೇಶ್ವರಃ ಸ್ವಯಂಭೋ ಶಂಭುರಾದಿತ್ಯಃ ಪುಷ್ಕರಾಕ್ಷೋ ಮಹಾಸ್ವನಃ ಅನಾದಿನಿಧನೋ ಧಾತಾ ವಿಧಾತಾ ಧಾತುರುತ್ತಮಃ ಅಪ್ರಮೇಯೋ ಹೃಷಿಕೇಶಃ ಪದ್ಮನಾಭೋಮರಪ್ರಭುಃ ವಿಶ್ವಕರ್ಮಾ ಮನುಸ್ತ್ವಷ್ಟಾ ಸ್ಥವಿಷ್ಠಸ್ಥವಿರೋ ಧ್ರುವಃ ಅಗ್ರಾಹ್ಯ ಶಾಶ್ವತ ಕೃಷ್ಣೋ ಲೋಹಿತಾಕ್ಷಃ ಪ್ರತೋಘಃ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷೋ ವೃಷಕರ್ಮಾ ವೃಷಾಕೃತಿಃ ರುದ್ರೋ ಬಹುಶಿರಾ ಬಭ್ರರುವಿಶ್ವಯೋನಿಃಶುಚಿಶ್ರವಾಃ ಅಮೃತಃ ಶಾಶ್ವತಸ್ಥಾಣುರ್ವರಾರೋಹೋ ಮಹಾತಪಾಃ ಸರ್ವಗಃ ಸರ್ವವಿದ್ಭಾನುರ್ವಿಶ್ವಕ್ಸೇನೋ ಜನಾರ್ದನಃ ವೇದೋ ವೇದವಿದವ್ಯಂಗೋ ವೇದಾಂಗೋ ವೇದವಿತ್ಕವಿಃ ಲೋಕಾಧ್ಯಕ್ಷಃ ಸುರಾಧ್ಯಕ್ಷೋ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷಕೃತಾಕೃತಃ ಚಂದ್ರೋ ವಾಮನಃ ಪ್ರಾಂಶುರಮೋಘಃ ಶುಚಿರೋರ್ಜಿತಃ ಅದೇಂದ್ರಃ ಸಂಗ್ರಹಃ ಸರ್ಗೋ ಧೃತಾತ್ಮಾ ನಿಯಮೋ ಯಮಃ
वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमानमेयात्मा महादृधृग महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्बतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहः सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वे वाचस्पतिरुदारधीः अग्रणीर्ग्रामणे श्रीमान्यायो नेता समेरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपाद आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अहः संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वधृग्विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जह्नुर्नारायणो नरः असङ्ख्येयो प्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृच्छ्रुतिः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाही वृषभो वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टः प्रकाशनः ओजस्तेजोद्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भवो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखण्डे नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौरिर्जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मे पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महर्धिर्रद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवः क्षोभणो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः
परर्धिः परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्ठे परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्थविष्ठो भूर्धर्मयोपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्रे क्षमः क्षामः समेहनः यज्ञ इज्जो महेजश्च क्रतुः सत्रं सदाङ्गतिः सर्वदर्शे विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुब्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृदः मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्से रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्धर्मकृद्धर्मे सदसत्क्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्ति नेमिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपेन्द्रो भूरिदक्षिणः सोमभो मृतपः सोमः पुरुजित्पुरुषत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महार्हः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षिः कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत महावराहो गोविन्दः सुषेणः कनकाङ्गदे गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितः कृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दे वनमाले हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगः सामनिर्वाणं भेषजं भिषग सन्न्यासकृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणम् शुभाङ्गः शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ते निवृत्तात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासः श्रीपतिः श्रीमदाम्बरः श्रीदः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गः शतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्छिन्न संशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुरनीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मादर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिहावीरः शौरिः शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः
कामदेवः कामबालः कामीकान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मे ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यपुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासुनिलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरो धावराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः एको नैकः सबक्कः किं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चंदनांगदी वीरः विषमशून्यघृता क्षीरचलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृत सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषो ज्योतिधरः सर्वशस्त्रप्रदं वरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेद पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीर्जितमन्युर्भयापहः चतुरश्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भोद्भवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता
पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सम्पदाचारः प्राणदः प्रणवः प्रणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविधेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहः यज्ञभृद्यज्ञकृद्यज्ञे यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृद्यज्ञगुह्यमन्नमन्नादयेव च आत्मयोनिः स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दनः स्रष्टा क्षितेशः पापनाशनः शङ्खबृन्नन्दकी चक्रे शार्ङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधवो नमः वनमाले गदेशार्ङ्गे शङ्खे चक्रे च नन्दके श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु वनमाले गदेशार्ङ्गे शङ्खे चक्रे च नन्दके श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु वनमाले गदेशार्ङ्गे शङ्खे चक्रे च नन्दके श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु श्रीवासुदेवोऽभिरक्षतु वो नमः हरिः ओम् ಶ್ವಾಸೋಚ್ಛ್ವಾಸ ಮಾಡಿಕೊಂಡು ಎರಡು ಹಸ್ತಗಳನ್ನು ಪರಸ್ಪರ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹಸ್ತಗಳಿಂದ ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಒತ್ತಿ ಹಸ್ತವನ್ನು ನೋಡಿಕೊಂಡು ಕಣ್ಣು ತೆರೆಯೋಣ. ಭೀಷ್ಮ ಏಕಾದಶಿಯ ವಿಶೇಷ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಕಳೆದ 10 ವರ್ಷಗಳಿಂದ ಸಾಮೂಹಿಕ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಪಠಣವನ್ನು ನಡೆಸ್ತಾ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಈ ವರ್ಷ 10ನೇ ವರ್ಷದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರು ಸೇರಿಕೊಂಡು ಸಾವಿರಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಸೇರಿಕೊಂಡು ಕೃಷ್ಣನಾಮ ಸಹಸ್ರಾವಳಿಯನ್ನು ಪಠಣ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನುವಂತಹ ಸಂಕಲ್ಪ ನಾವರು ಶ್ರೀ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವಸ್ಥಾನ ಸೇವಾ ಟ್ರಸ್ಟ್ ದಶಮಾನೋತ್ಸವ ಸಮಿತಿ ಮತ್ತು ಜಾತ್ರೋತ್ಸವ ಸಮಿತಿಯದ್ದು. ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ಭಕ್ತರು ಸರಿಯಾಗಿ 5 ಗಂಟೆಯಿಂದ ಆರಂಭ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಎಲ್ಲ ಭಕ್ತರು ಕುಳಿತುಕೊಳ್ಳೇ ಇರಬೇಕು. ಅರ್ಚಕರು ಭಕ್ತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ ಅನ್ನುವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೂ ತಲುಪಬೇಕು ಅನ್ನುವ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಒದಗಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಕ್ಷೇತ್ರದ ವತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸರ್, ನಿಮ್ಮ ಕೈಯಲ್ಲಿರುವ ಈ ಪುಸ್ತಕ ಅದು ನೀವು ಮನೆಗೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕು. ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಗಮನಕ್ಕೆ, ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ದಯವಿಟ್ಟು ಗಮನಿಸಬೇಕು. ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಕೆಳಗಿನ ಸಭಾಂಗಣಕ್ಕೆ ಶಿಸ್ತಿನಿಂದ ಹೋಗಬೇಕು. ಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕಾರದ ನಂತರ ಗಣ್ಯರು ಕೆಳಗಿನ ಸಭಾಂಗಣಕ್ಕೆ ತೆರಳುತ್ತಾರೆ. ಗಣ್ಯರ ಜೊತೆಗೆ ಕೃಷ್ಣನ ಸಾನ್ನಿಧ್ಯಕ್ಕೆ ನಿಮ್ಮನ್ನು ನಿರಂತರವಾಗಿ ಸೆಳೆಯುವಂತಹ ಕೆಲಸ ಮುಂದಕ್ಕೆ ಮಾಡಲಿಕ್ಕಿವೆ ಅನ್ನುವಂತಹ ಆಶಯದ ಜೊತೆಗೆ ಇಲ್ಲಿರುವಂತಹ ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿ ಆರಂಭದ 2 ಪ್ರಾರ್ಥನಾ ಶ್ಲೋಕಗಳಿವೆ, ಧ್ಯಾನ ಶ್ಲೋಕಗಳಿವೆ, ಮತ್ತು ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಮುಖ್ಯ 108 ಶ್ಲೋಕಗಳು, ಅಂತಿಮ ಭಾಗದಲ್ಲಿ ಫಲಶ್ರುತಿಯ ಶ್ಲೋಕಗಳು. ಆರಂಭದ ದಿನ ಡಾಕ್ಟರ್ ವೀಣಾ ಬನ್ನಂಜೆಯವರು ತಮ್ಮ ಪ್ರವಚನ ಮಾಡ್ತಾ ಫಲಶ್ರುತಿ ಓದಬೇಕೋ ಬೇಡವೋ ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನು ಸ್ವಚ್ಛವಾಗಿ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಫಲ ಬೇಕಾದವರು ಫಲಶ್ರುತಿ ಓದಬಹುದು. ನಾವು ಬಯಸಿದ್ದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಫಲ ಬೇಕು ಅಂತಾದರೆ ಫಲಶ್ರುತಿ ಓದದೇ ಇರುವುದು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ.
ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಫಲಶ್ರುತಿಯ ಶ್ಲೋಕಗಳು ಮುದ್ರಣ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ನಾವೆಲ್ಲ ಬಯಸಿದ್ದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಫಲ ಕೊಡುವ ಕೆಲಸವನ್ನು ಕೃಷ್ಣ ಮಾಡ್ತಾನೆ. ಕೃಷ್ಣ ಏನು ಮಾಡ್ತಾನೆ ಅಂತ ಕೇಳಿದರೆ, ಧ್ವನಿವರ್ಧಕದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಭಕ್ತನ ಸ್ವರ ಕೇಳಿದರೆ ಸಾಕಾಗೋದಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಭಕ್ತರ ಸ್ವರ ಕೇಳಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಧ್ವನಿವರ್ಧಕವನ್ನು 3 ನಿಮಿಷ ನಿಲ್ಲಿಸಿಬಿಟ್ಟ. ಇಂದಿನ ಪಠಣವನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ಕೃಷ್ಣನ ಪಾದಗಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಬಿಡೋಣ. ನೇರವಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಳ್ಳೋಣ. ಈಶ್ವರೋವಾಚ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಾಮೇತಿ ರಮೇ ರಾಮೇ ಮನೋರಮೇ ಸಹಸ್ರನಾಮ ತತ್ತುಲ್ಯಂ ರಾಮನಾಮ ವರಾನನೆ. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಾಮೇತಿ ರಮೇ ರಾಮೇ ಮನೋರಮೇ ಸಹಸ್ರನಾಮ ತತ್ತುಲ್ಯಂ ರಾಮನಾಮ ವರಾನನೆ. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಾಮೇತಿ ರಮೇ ರಾಮೇ ಮನೋರಮೇ ಸಹಸ್ರನಾಮ ತತ್ತುಲ್ಯಂ ರಾಮನಾಮ ವರಾನನೆ. ಶ್ರೀರಾಮನಾಮ ವರಾನನವೋ ನಮಃ. ಬ್ರಹ್ಮೋವಾಚ ನಮೋಸ್ತ್ವನಂತಾಯ ಸಹಸ್ರಮೂರ್ತಯೇ ಸಹಸ್ರಪಾದಾಕ್ಷ ಶಿರೋರುಬಾಹವೇ ಸಹಸ್ರನಾಮ್ನೇ ಪುರುಷಾಯ ಶಾಶ್ವತೆ ಸಹಸ್ರಕೋಟಿಯುಗಧಾರಿಣೇ ನಮಃ. ಸಹಸ್ರಕೋಟಿಯುಗಧಾರಿಣೇ ನಮಃ. ಓಂ ನಮಃ. ಸಂಜಯ ಉವಾಚ ಯತ್ರ ಯೋಗೇಶ್ವರ ಕೃಷ್ಣೋ ಯತ್ರ ಪಾರ್ಥೋ ಧನುರ್ಧರಃ ತತ್ರ ಶ್ರೀರ್ವಿಜಯೋ ಭೂತಿರ್ಧ್ರುವಾ ನೇತಿರ್ಮತಿರ್ಮಮ. ಶ್ರೀಭಗವಾನುವಾಚ ಅನನ್ಯಾಶ್ಚಿಂತಯಂತೋ ಮಾಂ ಯೇ ಜನಾಃ ಪರ್ಯಪಾಸತೆ ತೇಷಾಂ ನಿತ್ಯಾಭಿಯುಕ್ತಾನಾಂ ಯೋಗಕ್ಷೇಮಂ ವಹಾಮ್ಯಹಂ. ಪರಿತ್ರಾಣಾಯ ಸಾಧೂನಾಂ ವಿನಾಶಾಯ ಚ ದುಷ್ಕೃತಾಂ ಧರ್ಮ ಸಂಸ್ಥಾಪನಾರ್ಥಾಯ ಸಂಭವಾಮಿ ಯುಗೆ ಯುಗೆ. ಆರ್ತಾ ವಿಷಣ್ಣಾ ಶಿಥಿಲಾಶ್ಚ ಭೇದಾಃ ಘೋರೇಷು ಚ ವ್ಯಾಧಿಷು ವರ್ತಮಾನಾಃ ಸಂಕೀರ್ತ್ಯ ನಾರಾಯಣ ಶಬ್ದಮಾತ್ರಂ ವಿಮುಕ್ತ ದುಃಖಾಃ ಸುಖಿನೋ ಭವಂತಿ. ಕಾಯೇನ ವಾಚಾ ಮನಸೇಂದ್ರಿಯೈರ್ವಾ ಬುದ್ಧ್ಯಾತ್ಮನಾ ವಾ ಪ್ರಕೃತೆ ಸ್ವಭಾವಾತ್ ಕರೋಮಿ ಯದ್ಯತ್ ಸಕಲಂ ಪರಸ್ಮೈ ನಾರಾಯಣಾಯೇತಿ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ತತ್ಸತ್. ಇದು ಶ್ರೀಮನ್ಮಹಾಭಾರತೆ ಶತಸಾಹಸ್ರಿಕಾಯಾಂ ಸಂಹಿತಾಯಾಂ ವೈಯಾಸಿಕ್ಯಾಂ ಅನುಶಾಸನಿಕ ಪರ್ವಣಿ ಭೀಷ್ಮಯುಧಿಷ್ಠಿರ ಸಂವಾದೆ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣೋರ್ದಿವ್ಯ ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರಂ ಸಂಪೂರ್ಣಂ. ಯದಕ್ಷರಪದ ಭ್ರಷ್ಟಂ ಯದಕ್ಷರಪದಭ್ರಷ್ಟಂ ಮಾತ್ರಾಹೀನಂ ಚ ಯದ್ಭವೇದ್ ಮಾತ್ರಾಹೀನಂ ಚ ಯದ್ಭವೇತ್ ತತ್ಸರ್ವಂ ಕ್ಷಮ್ಯತಾಂ ದೇವ ತತ್ಸರ್ವಂ ಕ್ಷಮ್ಯತಾಂ ದೇವ. ನಾರಾಯಣ ನಮೋಸ್ತುತೆ. ನಾರಾಯಣ ನಮೋಸ್ತುತೆ. ವಿಸರ್ಗಬಿಂದು ಮಾತ್ರಾಣಿ ವಿಸರ್ಗಬಿಂದು ಮಾತ್ರಾಣಿ ಪದಪಾದಾಕ್ಷರಾಣಿ ಚ ಪದಪಾದಾಕ್ಷರಾಣಿ ಚ ನ್ಯೂನಾನಿ ಚಾತಿರಿಕ್ತಾನಿ ನ್ಯೂನಾನಿ ಚಾತಿರಿಕ್ತಾನಿ ಕ್ಷಮಸ್ವ ಪುರುಷೋತ್ತಮ. ಕ್ಷಮಸ್ವ ಪುರುಷೋತ್ತಮ. ಓಂ ತತ್ಸದ್. ಓಂ ತತ್ಸತ್. ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು. ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು. ಹರಿ ಓಂ. ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಗಮನಕ್ಕೆ, ಸದ್ದಿಲ್ಲದೆ ದಯವಿಟ್ಟು ಕೆಳಗಿನ ಸಭಾಂಗಣಕ್ಕೆ ತೆರಳಬೇಕು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅತ್ಯಂತ ಪವಿತ್ರವಾದಂತಹ ದಿವಸ. ಭೀಷ್ಮ ಏಕಾದಶಿ. ಭೀಷ್ಮಾಚಾರ್ಯರು ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಧರ್ಮರಾಯನಿಗೆ ಯುಧಿಷ್ಠಿರನಿಗೆ ಉಪದೇಶ ಮಾಡಿದಂತಹ ಪುಣ್ಯ ಪರ್ವ. ಅದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಪಠಣವನ್ನು ಮಾಡಿ ಭಗವಂತನಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಕೃಷ್ಣ ಕಥಾಮೃತ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನೆ ಮಾಡಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡುವ ಸಂಪ್ರದಾಯದಂತೆ ನಾವು ಮುಂದುವರಿತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ಧರ್ಮಸ್ಥಳದ ಮಾತೃಶ್ರೀ ಡಾಕ್ಟರ್ ಹೇಮಾವತಿ ಹೆಗಡೆಯವರು ಇವತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವಂಥದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ
ಸೌಭಾಗ್ಯ ಎಂಬುದಾಗಿ ಭಾವಿಸ್ತಾ ಅವರನ್ನು ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನೆಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ಈಶ್ವರ್ ಕೀರ್ತಿಯವರು, ಡಾಕ್ಟರ್ ಚಕ್ರಪಾಣಿಯವರು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಕೆ ಪ್ರತಾಪ್ ಸಿಂಹ ನಾಯಕ್ ಅವರು, ಕಜಂಪಾಡಿ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಭಟ್ರು, ಡಾಕ್ಟರ್ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಬೆನಕ ಹಾಸ್ಪಿಟಲ್, ಡಾಕ್ಟರ್ ಶಶಿಧರ್ ಡೋಂಗ್ರೆ, ಶ್ರೀ ಪೂರಣ್ ವರ್ಮಾ ಮುಂದೆ ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಸೇವಾ ಟ್ರಸ್ಟ್ನ ಎಲ್ಲ ಮೆಂಬರ್ಸ್, ದಶಮಾನೋತ್ಸವ ಸಮಿತಿಯ ಮತ್ತು ಜಾತ್ರಾ ಸಮಿತಿಯ ಸದಸ್ಯರು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಶ್ರೀ ಶಶಿಧರ್ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು, ನಮ್ಮ ದಶಮಾನೋತ್ಸವ ಸಮಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಇದರ ನೇತೃತ್ವವನ್ನು ವಹಿಸಿಕೊಂಡವರು. ಡಾಕ್ಟರ್ ಸತೀಶ್ ಚಂದ್ರ ಅವರು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬರಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಸ್ವಾಗತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ತುಂಬ ಜನರು ಇವತ್ತು ಇದೇ ಮೊದಲನೇ ಬಾರಿ ಬಂದಿರೋದ್ರಿಂದ ಅನಾದ್ಯನಂತನಾದಂತಹ ಭಗವಂತನ ಆರಂಭ ಅಂತ ಮಾಡಿ ಆ ಕಥೆಯನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಿನ್ನೆಯ ದಿವಸ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನ ಕಥೆಯನ್ನ, ವಿಶೇಷವಾಗಿ ಭಾಗವತದಲ್ಲಿ, ಮಹಾಭಾರತದಲ್ಲಿ, ವಿಷ್ಣು ಪುರಾಣಗಳಲ್ಲಿ ಬರುವಂತಹ ಅಂಶಗಳನ್ನು, ಕುರುಕ್ಷೇತ್ರದ 18 ದಿನದ ಯುದ್ಧಗಳಲ್ಲಿ ಕೃಷ್ಣನ ಪಾತ್ರ, ಕೃಷ್ಣ ಯಾವ ರೀತಿ ನಿರ್ದೇಶನ ಮಾಡಿದ್ದಾನೆ ಎಂಬುದನ್ನು ದುರ್ಯೋಧನನ ವಧೆಯ ಪ್ರಸಂಗದವರೆಗೆ ನಿನ್ನೆ ವೀಣಕ್ಕ ಅವರು ಅದರ ನಿರೂಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಮನೋಜ್ಞವಾಗಿ ನಿರೂಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತಿನ ಕಥಾಮೃತವನ್ನು ಮುಂದುವರಿಸಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಾರಾಯಣ ನಿನ್ನ ನಾಮದ ಸ್ಮರಣೆಯ ಸಾರಾಮೃತ ಎನ್ನ ಬಾಯಿ, ಗಜಾಪತಿ ನಿನ್ನ ಅಭೀಷ್ಟದ ಸ್ಮರಣೆಯ ಅಷ್ಟಾಕ್ಷರ ಮಂತ್ರ ಜಪಿಸುವ ಹಾಗೆ ಬಾರಂಗ
ದೇವೀಂ ಸರಸ್ವತೀಂ ವ್ಯಾಸಂ ತತೋ ಜಯಮುದೀರಯೇತ್. ಕೃಷ್ಣಂ ವಂದೇ ಜಗದ್ಗುರುಂ. ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣನನ್ನು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಅವನ ಪದತಲಗಳಲ್ಲಿ ಈ ಶಿರವನ್ನಿಟ್ಟು ಅವನ ಮಹರ್ಷಿಗಳಾದ ವೇದವ್ಯಾಸರನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ಭಕ್ತರ ಹಿರಿಕಿರಿಯ ಪದತಲಕ್ಕೆ ಹಣೆ ಹಚ್ಚಿ ನಮಸ್ಕಾರ. ಬಹಳ ವಿಶೇಷವಾದ ದಿನ ನಡೆದಿದ್ದೆ. ಆದರೂ ನಾನು ಮುಖಸ್ತುತಿ ಹೇಳುವುದಲ್ಲ, ಇಷ್ಟು ದೈವಿಕವಾದ ಒಂದು ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ ಇದು ನನ್ನ ಮೊದಲನೆಯ ಮಾತು. ವೇದನೆಯನ್ನು, ಅವನ ಒಳಗಿನ ಜೀವಮೂಲಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಭಗವದ್ಭಕ್ತಿಯನ್ನು ಹೀಗೆ ಎಚ್ಚರಿಸ. ಇನ್ನು ಮೊನ್ನೆ ದಿನ ನಾನು ನಿಮಗೆ ದೇವರ ಸೇವೆ ಮಾಡುವ ಧರ್ಮದರ್ಶಿಗಳ ದೀಪ ಬೆಳಗ್ಗೆ ಇವತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆರಂಭವಾಗಿದೆ. ಒಬ್ಬ ದೇವ ಕಾರ್ಯ ಮಾಡುವ ಯಜ್ಞ ಪುರೋಹಿತವನ್ನು ಮುನ್ನಡೆಸ್ತಾರೆ ಅಂತ. ಹಾಗಾಗಿ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ನಮಗೆ ಗೊತ್ತರ ಅವಲೋಕನಕ್ಕೆ ಹಚ್ಚಿ ನಾನು ಮುಂದೆ ನಡೀತೇನೆ.